कवि जी के हम बहुत ज्यादा गीत गौले बनी। कवि जी के लड़की के शादी आज रह के मौका नहीं खे कहे कि आज दिल्ली जाए के बाद राष्ट्रपति पुरस्कार मिले आज हमारा ऐसे हम कहनी कवि जी हम एक दिन पहले ही आ जाए और वह हल्दी में सम्मिलित हो जाए। ऐसे हम आज आप सबके बीच में आकर के और वो सबके दर्शन करके सौभाग्य प्राप्त हुए। आपको सुना देखी कहना लोग कहेला जे औरतन के बिरह होला, औरत के पति परदेश चल जाला तो मेहरारू के बिरह होला। सही बात, बाकी मर्दों के बिरह होला। जैसे मर्द बिना मेहरारू के बिरह होला वैसे मेहरारू बिना मर्दों के बिरह होला। मर्यादा पुरुषोत्तम राम जब जानकी माता के रावण हर के ले गए रहे तो वो जंगल में रोत फिरस पत्ता से पेड़ से पौधा से पुछत फिरस जब सीता के देखल लो तो जैसे राधिका के विरह रहे वो सही कान्हा के भी विरह रहे। कैसे कवि जी के बहन के तरफ से 500 रुपए पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन बा। जब जब कान्हा के देखे के मन करे तो कबो चूड़िहारी के भेष बना दिल, कबो मनिहारी के भेष बनोले बड़े आ कबो गोदनहारी के। मेहरारू के पोशाक पहनले बड़े कान्हा आ गोदना गोदे के बहने घूंघट टाल बड़े आ जाता रे जहां राधिका बाड़ी घूमत फिरता रे केहू गोदना गोदवाई हो केहू गोदना गोदवाई आ देखा तर ये गली में राधिका नहीं खी तो दूसरा गली में चल जाता रहे। बाकी एगो गली में जात जात देखले जे 2-4 गो सखी बाड़ी और में राधिका भी बाड़ी तो वो जरा कृष्ण भगवान घूंघट में तो बाड़े वो जब पहुंचो तारे केहू गोदना गोदवाई केहू गोदना गोदवाई का कहता रे कान्हा पहिर के चुनरी धानी जाके कहले राधा रानी। कान्हा पहिर के चुनरी धानी जाके कहले राधा रानी। हमारा ऐसन गोदन हारिनी ना भेटाई गोरिया, हमारा ऐसन गोदन हारिनी ना अरे भेटाई गोरिया। गोदनया गोदन वालो ना दुखाई गोरिया, गोदनया वालो ना दुखाई गोरिया। कान्हा पहिर के चुनरी धानी जाके कहले राधा
राधा कहेली गोदन हारिनी। भगवान कृष्ण घूंघट में बाड़े, राधिका के वो देखत अरे घूंघट के भीतरे से, बाकी राधिका नहीं देखत ठीक है। राधा कहेली गोदन हारिनी, गोदना बहुत खाला। अतना लम्हर सुई देख के मन हमारा घबराला। कहले धीरज धैले रहा, कहले धीरज धैले रहा, तू खाई गोरिया गोदनया व गोदा वरना तू खाई गोरिया। अरविंद जी अनु जी की तरफ से 500 रुपए पुरस्कार हार्दिक अभिनंदन का कहतरी। धई राधा के बाही कहे राधा के सखी सहेली। धई राधा के बाही कहे राधा के सखी सहेली। सोई ढेर धसई जग छोरी के हेल बेली। दरियापुर के शिक्षक नेता पवन सिंह जी की तरफ से 500 रुपए पुरस्कार हार्दिक अभिनंदन। पूर्व जिला परिषद राजरथ राय जी की तरफ से 100 रुपए पुरस्कार हार्दिक अभिनंदन। कतही गाल पे लिखता कोना में
तो बा वही में बात भी होता। राधिका जी कहतरी कृष्ण से, राधा पूछेली घर के करहु नारी, राधा पूछेली घर कहाँ हो के करहु नारी। मोहन कहले कान्हा कहले शादी तय बा अभिल बाकी कुमारी। भगवान कृष्ण कहले राही ना भरत है गोदलया वरना दुखाई गोरिया, गोदलया वरना दुखाई गोरिया। कान्हा पहिर के चुनरी धारी जाके पहले हमरा ऐसा बेटाई गोरिया, गोदलया वरना दुखाई गोरिया, गोदलया वरना दुखाई गोरिया, गोदलया वरना